छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल प्रदीप सुमन सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, बहुत दिन बाद व्लॉग बनात हूँ मैं ह, और कुछ कारण से व्लॉग नहीं बनात रहे हूँ। काबर नहीं बनात रहे हूँ, तेला जरूर बताहूँ समय आए में। फिलहाल तो हमन अभी बीजापुर जात हन। ये दे भैया, अभी भी हेलो कर दो। मेरे को गाड़ी चलाने नहीं आता रे बाबा। तो कौन चलाएगा? गाड़ी चलाएगा। भैया ही चलाएंगे। आप नहीं चलाओगे आज? नहीं, भैया चलाएंगे। हाँ, बिक्कट धूप लगत हे। 4 बज गए ना? 4 बज गए। तो 4 बज गए संगवारी हो। और दीदी भी जाही हमर संग, हमन चारों झन जात हन। दीदी से मिलात हूँ आप मन ला। अभी रुक, तारा बंद करत हे, ओकर बाद मिलाहूँ। तारा बंद करत। छत्तीसगढ़ी में तारा बोलथे भैया, तारा। ये देख, अभी देख, बहुत दिन बाद पीजी ल देखत हो आप मन, कैसे लगत हे कमेंट करके भारी गर्मी है आज। तोर मूछा नहीं। तो संगवारी हो, मूछा ला एकरे सेती बढ़ा हे, ताकि कोई आए सामने तो ले ढूंसा मुसा के मूछा। तेकर सेती बढ़ा हे। देखो संगवारी हो, मैं पहली बार कुछ थोड़े नया ट्राई करे हूँ। अरे मोला दिन भर ऐसे चिढ़ात रहते कि ऐसे कोकटा वाला रखे हस, तलवार टाइप के है ये। तो आप मन ला कैसे लगिस मोर लुक, तो जरूर कमेंट में बताना। अच्छा है कि नहीं है, वो बताना भाई, दिल खोल के, कोई बुराई नहीं है मैं, ठीक है? अभी घूमे ल जाने वाला है, तो तेकर सेती मूछा ल बढ़ा है एकदम भगत सिंह वाला, भगत सिंह वाला है ना जी? आओ ना बेटा। तो भयंकर टाइप से धूप है संगवारी हो, गर्मी भी लगत है। मैं गाड़ी में बैठ जाता हूँ, ओकर बाद बतात हूँ आप मन ला हमन कहाँ जात हन, बता रही हूँ का, काबर जात हन तेला बताओ। और होली वाला पूरा ये कलर वलर है, जिसको पोछे भी नहीं हो गाड़ी का, पूरा मेरे कपड़े में लग जाएगा। नहीं लगेगा। संगवारी हो, हमन निकल गए हन बीजापुर जाए बर। और दीदी भी आगे, हेलो कर दो दीदी। क्या? हेलो करो। अच्छा, हाय। तो कुछ सुनाई नहीं दे। तो बहुत दिन बाद हमन जात हन बीजापुर, है ना दीदी? हाँ। तो कुछ काम है संगवारी हो गाड़ी के, तो अरे अभी मेढ़ाराम सब जा रहे हैं बहुत। हाँ, मेला होगा शायद, हाँ। ना? तो एक तरफ एक ठो मंदिर है संगवारी हो, प्रसिद्ध मंदिर, वहाँ बतात हे दीदी, जात हे सब झन करके। तो हमन भी जाने वाला रहेन, लेकिन समय वैसे नहीं बन पाइस, लेकिन कभी जाएंगे जरूर, है नहीं? और आप मन भी ए तरफ आहू तो मेड़ाराम जरूर जाहू, बहुत ही अच्छा मंदिर है, मन्नत जरूर पूरा होथे बोलथे। तो हमन जाके मिलथन संगवारी हो बीजापुर, अउ का काम करवाबो तेला भी बताऊंगी थोड़ा देर बाद। भयंकर गर्मी लगा। और बैठा, उसके बाद फिर वो मैं और कहाँ रोकना पहले से बताना चाहिए ना भैया, वहाँ पर रोकना। पहुँचने, भैया रोको, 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 रोको कर रहा है, फिर रोको, फिर आगे जाओ। हेलो कर दो एक बार। अभी हम आओ। मैं तो एकदम कारे का दिख रही हूँ, लेकिन मैं सब गोरे गोरे हूँ। फोन में सब गोरे हो जाते हैं, आंटी, हाँ। आम भी फला है, पीजी तोड़ देना, पीजी। हाँ, अभी छोटे छोटे टाइप नहीं तोड़ेंगे तो मारेंगे वो लोग। अरे यार दीदी, क्या दे दिए मेरे को, पता नहीं क्या दिए। देखो, वो जो रूम दिख रहा है ना फ्रेंड्स, वहाँ हम रहते थे पहले। संगवारी हो, हमन बीजापुर आ रहे हैं और एक जो दीदी है उनकर से मिले बर भी आ रहे हैं। तो बहुत अच्छा लगिस संगवारी, बहुत दिन बाद मिले। तो दीदी से तो मिला नहीं पाए मैं, कई झन मन कैमरा में आए बर कंफर्टेबल नहीं होय, है ना? हाँ। तो पहले हमन अभी जो गे रहेन वही घर में रहा दीदी मना नहीं करती, लेकिन हमन बातें करे में इतना बिजी हो गए कि हमन ऑन ही करना भूल गए। नहीं तो बिल्कुल शौकीन है दीदी है। हाँ। तो हमन जो काम से आ रहे हैं, वो काम तो होइस नहीं संगवारी, आप मन ला फुर्सत से बताहूँ घर जाके। संगवारी हो, अभी हमन घर आ गए हन। और शाम हो गए तो मैं दिया जला लेती हूँ। पीजी गए थोड़ा गाड़ी लेके रख के आही, फिर मिलाहूँ आप मन से, फिर थोड़ा से बातचीत करबो हमन ह। तो मैं दिया जला के मिलती हूँ संगवारी हो आप मन से, है ना। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग। मैं रात में बोले रहे हूँ दिया जला के बात करूँ करके, लेकिन पति देव चल दिस गाड़ी लेके, कुछ कुछ काम करवा रही संगवारी हो। तो अब लेट से आइस रात को 9:30 बजे, फिर खाना वाना खाइस, थक भी रहिस हे तो सो गए रहे। और अभी हमन सुबह व्लॉग ला स्टार्ट करत हन फिर से। तो ये दे पति देव काटत हे भिंडी। भिंडी, भिंडी काटत हे संगवारी, भिंडी सब्जी बनाहूँ अभी। और बहुत दिन बाद व्लॉग डालत हूँ, पता है मोला, और काबर नहीं आत रहिस हे व्लॉग, ते हा आप मन ला पता चल जाही, कंटिन्यू व्लॉग देखत रहो तो जरूर पता चलही ना पीजी। हाँ। तो हमन काली बीजापुर काबर गे रहेन पीजी? कल हमन हाँ। त संगवारी हो, मैं बता दूँ। अब मतलब पता है, हमार गाड़ी सेकंड हैंड है, तो ओकर चक्का जो है पीछे के, वो थोड़ा सा घिस गए संगवारी हो। और अभी हमारा कुछ कुछ काम है, जो ओनर रहिस एकर पहली, नाना के पास से हमन ले हन एक झन गांव के, वो बता रहिस कि बाबू के चक्का बस चेंज करा देबे। और थोड़े से एसी के प्रॉब्लम रहिस हे, एसी थोड़े से मतलब चलत रहिस हे, लेकिन थोड़े हवा उतना अच्छा नहीं आत रहिस हे। तो वो दिन मोला एकरे सेती रात हो गए कि मैं एसी काम करवात रहूँ गाड़ी में, तेकर से थोड़े से लेट हो गए संगवारी, नहीं तो आके हमन तुरंत हमन मतलब बातचीत होतिस। लेकिन कोई बात नहीं, अभी भी बात हो जाही। और तो मैं बता संगवारी हो, आगे मैं बताऊँ। तो वही चक्का का काम करवाए गे रहेन, जो चक्का मंगवाए रहिस पीजी हा, वो दुकान वाले भैया बोलिस कि चक्का आ गए है, आ जाओ भैया, ऐसे करके। हाँ। तो फिर मैं भी बहुत दिन से गए नहीं रहे हूँ बीजापुर, तो मैं बोले हूँ पीजी ले मैं भी जाहूँ करके। फिर दीदी भैया मन भी साथ में, हमन चारों जन गए। एक जो दीदी उनकर यहाँ गए रहेन मिलबो करके, तो वहाँ के मैं वीडियो नहीं बना पाया संगवारी हो ज़्यादा, ऐसे थोड़े मोड़े बना रहे हूँ। तो दीदी से मिलके बहुत अच्छा लगिस। और चक्का बर गे रहेन, लेकिन चक्का तो मिलिस नहीं। मिलिस नहीं। वो बोलते कि दूसरा के आ रहिस टायर है, तो ओला लगिस कि ओला फोन करत हूँ, और गलती से एला फोन कर डरिस हे, जो कि मैं अपन काम धाम छोड़ के संगवारी हो, ड्यूटी से आया हूँ जस्ट भागत भागत, और फिर चल यार गाड़ी चक्का आगे करके गए हूँ, और जाके देखता हूँ तो साला, मतलब एकदम बहुत गुस्सा आइस मोला, सच में बहुत ज्यादा गुस्सा। बोलते, "अरे भैया, मैं गलती से आपको फोन कर डाला।" गलती से कोई आदमी कैसे फोन कर सकते भाई? तो कामे नहीं होइस संगवारी हो, है नहीं? हाँ, एकर सेती मैं, हाँ, चलो काम नहीं होइस, तो एसी के काम करा देथों कहिके गाड़ी ला गैरेज में लेके और काम करवाइस तो लेट हो गई रहिस हे। और फिर व्लॉग हमन कंटिन्यू नहीं कर पा रहे हैं, तो आज बनात हन। और तो आप मन कैसे हो सब झन, अभी का करत हो, कमेंट करके बताओ। गर्मी कैसे है? तब तो बहुत ज्यादा बहुत दिन व्लॉग नहीं से तब भुला तो नहीं गए हो, है नहीं? हाँ, यही संगवारी हो, टेंशन नहीं व्लॉग ही ऐसे नहीं है, मैं व्लॉग हमन छोड़ के नहीं जान भाई, ऐसे टेंशन मत लेना, है ना। व्लॉग यही बराबर। और शायद अब आप मन ला ज्यादा व्लॉग देखे बर मिलही, व्लॉग नहीं तो रील जरूर देखे बर मिलही, है नहीं जी? हाँ, क्योंकि मैं बताऊँ, आगे सरप्राइज मिलत आगे सरप्राइज मिलही आप मन ला। हाँ, देखत रहो व्लॉग तो पता चलही का होने वाला है, कैसे होने वाला है। और फिलहाल तो अब स्टार्ट करबो व्लॉग करे बर। हाँ। सोचथों मैं यार रोज करूँ करके, लेकिन डेली के वही वही काम हो जात। पीजी अभी थोड़ा बीच में बहुत ज्यादा बिजी चलत रहिस हे। हाँ, संगवारी और एकर बिना मोला व्लॉगिंग करे में भाई मजा नहीं आए, तो बहुत बिजी चलत रहिस हे, काम वाम बहुत ज्यादा बढ़ गई रहिस हे, टाइम वाइम थोड़ा कम मिलत रहिस हे। मोर ड्यूटी के टाइम थोड़ा चेंज हो गए संगवारी हो, तेकर सेती घर कभी आना होत रहिस हे, कभी कभी नहीं भी आना होत रहिस हे, नहीं आत रहे हूँ बीच में तो मैं घर। तेकर सेती, और जब आऊँ तो थोड़ी देर नहाए खाए बर आऊँ, ओकर बाद फिर वापस चल देत रहे हूँ, ऐसे टाइप के चलत रहिस हे। तेकर सेती व्लॉग नहीं आ पात रहिस हे, लेकिन अही जरूर व्लॉग अही, आप मन थोड़े से धैर्य बना के रखो, ठीक है। और मैं हाँ माफी चाहूँ भाई कि हमन हर बार ऐसे ही बोलथन, हाँ। है ना, लेकिन बहुत दिन से सच में गैप हो गए है, मैं समझत हूँ। लेकिन आप मन के जो कमेंट आथे इंस्टा में, यूट्यूब में कि कैसे व्लॉग डालत हो करके, ते बहुत अच्छा लगथे। तो आप सब झन ला बहुत बहुत धन्यवाद भाई, अभी तक हमन ला अपन याद रखे हो। बस अब ये व्लॉग के बाद से रेगुलर व्लॉग है संगवारी हो, मैं बोलत हूँ पक्का। अब फिर ये वाले इसलिए बोलते हो, गायब हो जाते हैं, तो बोले, का करबे संगवारी, मतलब सिचुएशन ऐसे बन जाते कि कभी कभी ये सब ला हटा के अपन पर्सनल लाइफ में भी ज्यादा ध्यान देना पड़थे संगवारी हो। हाँ। अब देखो, हमन बाहर में रहथन, है ना, यही में नौकरी चलत हे, यही में सब जीवन अपन देखना है। और ओकर साथ में तबियत पानी, और यहाँ पे कोई है भी नहीं, है भी नहीं, जो है हमें मन हन, एकर सेती कई सारी चीज होथे संगवारी हो, सब ध्यान में रखते हुए ना टाइमिंग हमन उतना नहीं निकाल पात रहे, लेकिन अब जरूर निकालबो। हाँ। तो संगवारी हो, अभी मैं बनाहूँ सब्जी, फिर थोड़ी देर बाद मिलता हूँ आप मन से, है ना। त संगवारी हो, यहाँ पे घर आवे ना तो देखते देखते समय बीत जाथे, पता नहीं चले। लगत हे जैसे अभी आ हूँ करके, और 1 घंटा हो गए, 11:30 हो चुके हैं। और चलो मैं चश्मू के सोचत हूँ थोड़े से हेल्प कर दूँ करके। चश्मू ह अभी का करत हे, देखो, बाप रे, इतना तेज धूप। और चश्मू मांजत हे बर्तन। अब का करबे, सुबह जल्दी उठतीस तो जल्दी होतीस, लेकिन अब चेहरा दिखा, चेहरा दिखा। तो अब हो चुके हैं बहुत ज़्यादा धूप, तो जल्दी जल्दी कर। चल मैं जल्दी से झाड़ू लगा देता हूँ, फिर चश्मू हा। हाँ चलो, हो गए है, मैं फट से झाड़ू वाड़ू लगा देता हूँ, तेकर बाद फिर जल्दी से खाना वाना बनाबो। खाना बनाओ आप फिर, है ना। चलो ठीक संगवारी हो, मैं जल्दी से घर ला थोड़ा हल्का फुल्का साफ वाफ कर देता हूँ, तेकर बाद फिर आप मन ला मिलता हूँ, ठीक है। तो यहाँ पे चश्मू हा बनात हे। मोर को तलत। मुरकू तलत हे। अचानक से कैसे प्लान बना? तेल? सन खाबो कुछ। तेल भी थोड़ा ज्यादा है। हाँ। निकाल लेते दो चार। माँ भेजे रही वही वाला मुरकू हरे, अभी तक पूरा थे। पूरते बढ़िया लग रहा है। चावल आते हैं। अच्छा लगथे संगवारी हो, मस्त एकदम कुरमुरा हे, बढ़िया। वो ज्यादा टेस्टी लगथे दुकान वाला। ये वाला अच्छा लगथे मोला। आलू चिप्स भी बहुत अच्छा लगथे, दुकान वाला से अच्छा जो घर के बने रहिथे ते वाला बढ़िया मोर लगथे। बहिनी मन लड़थे संगवारी हो, तोर बड़े बेटी बोलिस त एक घाव बना के भेज दे, तो हमर मन बनी बनाता है घर में करके। मुनू, मुनू लड़थे संगवारी हो, हमर छोटे साली लड़किन हर। अभी बहुत वेट करत हे, कब आबे, कब आबे कहिके। मैं हा, ये मोर चौथा महीना हे, हमन अभी तक छुट्टी नहीं गए हन, है ना? अभी अब हो सके तो जाबो जल्दी, देखथन, प्लान करथन अगली बार छुट्टी जाए के। तेकर सेती आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो, चैनल ला जब भी नोटिफिकेशन आही तो जरूर देखना, क्योंकि शायद तक हमन छुट्टी जाए के प्लान करत हन अभी। कुछ दिन में छुट्टी हो सके तो निकलबो, तो फिर आप मन ला ओती जाबो तो नया नया चीज देखे बर मिलही, नए नए लोग मन से हो सके तो मिलबो जाए। एक बार मैं छुट्टी थोड़े लंबा प्लान करे हों संगवारी हो, देखथन अब पता नहीं का होथे, तो आप मन बने रहो ब्लॉग में, तो फिर आप मन ला देखे ल मिलही। और ये बन गई, बढ़िया, अच्छा लगत हे। गैस खत्म करना है। ज्यादा दिन होते तो हमें अच्छा नहीं लगे। हाँ। ज्यादा नहीं रहते वैसे। चलो, मैं पानी भर दूँ? त संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, हमन नहा वहा ले हन। अब थोड़े से लेट ही हो गए संगवारी हो, गर्मी के दिन ही ऐसे कि एकदम शरीर ना एकदम एक्टिव ही नहीं लगे। बहुत जल्दी हमन काम करे कोशिश करें, लेकिन होइस नहीं, बहुत देर लगिस काम वाम होए में। और चश्मू निकालत हे अभी खाना। और का सब्जी? भिंडी। का सब्जी चश्मू? भिंडी ना? भिंडी सब्जी है। चावल डाल दो। आज रसा वाला बना है, वैसे ज़्यादातर हम सूखा वाला बनाते, बस दाल आज खत्म हो गया है, मैं लाए नहीं हूँ, बाद में लाहूँ। मोला पसंद भी नहीं है दाल खाना। मोला बहुत पसंद है, मोला बहुत पसंद है। दाल हमन शुरू से, मैं हॉस्टल में रहूँ, वहाँ से दाल, फिर कैंप में आया, वहाँ पे दाल, तो दाल के मतलब हैबिट हो गई। दाल बहुत पसंद है मोला। मैं तो बहुत खाता हूँ। हाँ, मोला बहुत पसंद है दाल। दाल रहथे तो उतना सब्जी के टेंशन नहीं रहे, सब्जी कैसी भी लगे रहे तो खवा जाथे संगवारी हो। भिंडी भात और मुरकू। भिंडी भात और मुरकू है। बहुत भूख लगत है, दिन इतना बड़े हे, अभी 2 बजने वाला है लगभग, और हमन अभी तक नहीं खाए हन, बस नाश्ता वास्ता करे हन, हल्का फुल्का चाय बिस्किट खाए हन बस। ओकर बाद चलो हम जल्दी जल्दी खाथन संगवारी हो, तेकर बाद आप मन ला मिलथन, ठीक है। तो संगवारी हो, खाना वाना खाए के बाद में सो गए हन, पतिदेव ड्यूटी चल दे हे और अभी सो के उठे हन, शाम हो गए हे। तो मैं यहाँ घूमे बर आए हूँ संगवारी, इसी आसपास घर के पास में ही ऐसे टहलत हूँ। गर्मी लगत हे, गर्मी बहुत बढ़ गई, तो गर्मी लगत रहिस हे, तो फिर टहले बर आए हूँ। ये पूरा सब्जी लगे हे संगवारी हो बाड़ी में, हमन ला लेना रहथे तो यहीं पे आके ही ले लेथन। एदे, एदे मस्त आम फले हे। चले, मस्त आम फले हे संगवारी हो। छोटे छोटे आम हे, अभी बड़े नहीं हे ज़्यादा। और अभी पीजी आही ड्यूटी से, ओकर बाद फिर मिलाहूँ आप मन से। सब्जी देखे बर आए रहेंव संगवारी हो, कुछ सब्जी मिल जाही तो ले जाहूँ करके, लेकिन बाड़ी में कोई दिखत नहीं है। तो संगवारी हो, मैं जात रहेंव तब बाबू आइसे, तो ओला मैं ह बरबट्टी तोड़वात हूँ, तोड़त हे बरबट्टी, सब्जी ले जाहूँ। और मस्त फले हे संगवारी हो, बरबट्टी बहुत सारा लगा हे। और ये तरफ ककड़ी हे, अभी बड़े नहीं होए हे ककड़ी ह। आप मन ला बरबट्टी दिखात हूँ सामने से। मोला काला बरबट्टी पसंद है, सफेद वाला खाने भाई। बहुत जना है घर में? नहीं। मामी है उनकर यहाँ। त संगवारी हो, अभी हो गए हे शाम के 8:30 के आसपास हो गए संगवारी हो। मैं ह ड्यूटी से आ गए हूँ और गर्मी बहुत लगत रहिस हे, तेकर सेती मैं ह अभी नहा के जस्ट निकले हूँ। काहे संगवारी हो, शाम के हमन कैंप में वॉलीबॉल वगैरह खेलथन, तो महूँ थोड़े बहुत ऐसे ही चल देथों, मतलब खेले वेले बर, मतलब सभी तरह के गेम होथे, वॉलीबॉल भी होथे, फुटबॉल होथे, क्रिकेट होथे। मोला वॉलीबॉल पसंद है, तो वॉलीबॉल तो वैसे ही जाता हूँ, तो हल्का पसीना वसीना हो जा रहिथे। और गर्मी के दिन भी आ गए हे, तो मस्त नहाए के बाद मस्त नींद आथे। तेकर सेती मैं जस्ट अभी नहा ले हूँ और बस अब चश्मू बनात हे खाना, खाना वाना खाबो और एकर बाद फिर का बनात हे चश्मू? बरबट्टी। हाँ, तो संगवारी हो, चश्मू, ये भी चावल भी हो गए लगभग। और चश्मू ह वो बाजू वाले एक भैया है और ओमन ह दीदी ला बोल के ना, काटूं, खाऊं मस्त। ओमन ह दीदी ला बोल के कहाँ से आम वाम जुगाड़ ले हे भाई। मोला बीजापुर हमन जब जब मोर संग घूमे जाते, कहीं भी आम देखही तो बहुत परेशान करथे संगवारी हो, अतकी बड़े बड़े रथे अउ काकर काकर यहाँ लगे रथे, ओला तोड़ तोड़ करके दूसरा घर के ऐसे तोड़ूँ तो बचही थोड़ी संगवारी हो, मैं नहीं तोड़ा। अभी नया नया है ना तो ज्यादा खाते। अभी ज्यादा बड़े च नहीं होए ना, ये तो मैं पहली बार इतना बड़े वाला देखा था। और पुराना होता तो हम लोग खाने। हाँ, बट ऐसी केवरी वाला अच्छा लगे ना आम हो, जब तक टाका नहीं पड़ रहा है ना संगवारी हो, तो खाए में बड़ा अच्छा लगे। में टाका पड़ गया। टाका है? क्या? हाँ। आप मन तरफ भी ऐसे आम निकलत हे कि नहीं निकलत हे संगवारी हो, कच्चा वाला अगर मिलत होही तो भिजवा देहू बीजापुर। चलो ठीक है संगवारी हो, तो अउ आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन संगवारी हो। आप मन बहुत दिन से बहुत से वेट करत रहे हो, हाँ, ठीक है, सती हमन ब्लॉग ला बना दे संगवारी हो, बट अब चाहे छोटे हो चाहे मोटे हो, लेकिन ब्लॉग आही जरूर, और हमन रेगुलर एकदम रहे कोशिश करबो, और एकदम प्रॉमिस करत हूँ कि रील वील भी अब बराबर बनही। त आप मन बस हमर संग ऐसे जुड़े रहो संगवारी हो, हमर संग बने रहो, इंस्टा में हमला फॉलो कर लूहू, हमर यूट्यूब चैनल भी प्लीज संगवारी हो सब्सक्राइब कर दूहू अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो। और ठीक है, आप मन ला अच्छा अच्छा रील देखे बर मिली, और हमन ब्लॉग भी अब रेगुलर करबो, अब ज़्यादा लेट नहीं हो संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन, मिलथन आप मन ला नेक्स्ट और एकदम अच्छा वाला ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।